जय जोहार संगवारी मन, आज मैं तुमन संग ड्राई स्किन बर मेकअप शेयर करहूँ। अउ वो अइसना कि अगर तुमन करा ड्राई स्किन लायक प्रोडक्ट नइ हे, त कइसे मेकअप करना हे ताकि पूरा दिन चेहरा ड्राई झन दिखे, सूखा झन दिखे। बिगिनर मन बर बहुत अच्छा ट्यूटोरियल होने वाला हे, त वीडियो ला पूरा देख लेहा। तो चला हमन जल्दी जल्दी से ट्यूटोरियल ला स्टार्ट कर लेथन, ठीक है। अब देखा मोर चेहरा ए मेर हे, मोर स्किन प्रेप तो हो चुके हे, लेकिन मेकअप के नाम से थोड़ा सा ड्राइनेस आबेच करथे। ठंडी के दिन हे, ठंडी के दिन म का होथे कि ज्यादा ही ड्राइनेस होत रथे। मोर चेहरा कॉम्बिनेशन हे, बट ठंडी म बहुत ज्यादा ड्राइनेस होथे। मोर इंस्टाग्राम आईडी बदल चुके हे, मैं नीचे डिस्क्रिप्शन म दे दुहूँ। प्लीज इंस्टाग्राम आईडी तुमन एक बार चेक कर लेहा, काबर कि ये जो इंस्टाग्राम आईडी हे थोड़ा सा जाम होथे, तो मैं नया बनाए हूँ, है ना। मैं लैक्मे के पीच मिल्क लिए हूँ, सॉफ्ट क्रीम हे। अब तभो मोर मेकअप बिल्कुल खराब नहीं होय, मैं ओकर तरीका बताहूँ सॉफ्ट मॉइस्चराइजर लगाए के बाद भी, ठीक है। सॉफ्ट मॉइस्चराइजर वैसे तो ऑयली स्किन मन बर रथे, लेकिन ड्राई स्किन बर हैवी मॉइस्चराइजर, डीप मॉइस्चर वाला क्रीम लगाए बर पड़थे, पर अब है नहीं, तो ओकर का तरीका है वही मैं तुमन ला बताने वाला हूँ वीडियो में। अंडर आई क्रीम भी लगा लेहा, जैसे कि मैं कहे मोर स्किन प्रेप हो चुके रहिसे, पहली स्किन केयर हो चुके रहिसे, मोर अंडर आई क्रीम लग चुके रहिसे। अब मैं एमे ले हूँ बहुत अच्छा प्रोडक्ट, ए हरे गुड वाइब्स के रोज हिप सीरम, जो कि रोज बर सीरम लगाथन ना, तेकर बर भी बहुत अच्छा है और मेकअप बर भी बहुत अच्छा है। थोड़ा तेलहा टाइप से रथे, हल्का मतलब हाइड्रेशन वाला रथे, तो हर स्किन टाइप ला सूट कर देथे। अगर तुमन सीरम असन लगाहा ता, और थोड़ा तेलहा है, तो मैं एला मेकअप के पहली मॉइस्चराइजर के ऊपर लगात हूँ। एकर से का होही, मोर चेहरा में एक ठो लेयर बन जाही। अगर तुमन चाहत हो तो तुमन बेबी ऑयल इस्तेमाल कर सकत हा, नारियल तेल लगा सकत हा, या कोई भी तेल जो तुमन के चेहरा में सूट करथे तुमन लगात हा, तेला लगा सकत हा। लेकिन मॉइस्चराइजर के बाद अउ ओला रगड़ना नहीं है, मसाज नहीं करना है, खाली फैलाना है हल्का हाथ से और एक ठो लेयर बनाना है चेहरा में। एकर से का होही, जो मेकअप है तेहा ए लेयर ला पार नहीं करही और तुमन के स्किन हा ड्राई नहीं होही। मेकअप हा लेयर के ऊपर में ही रही, ठीक है। अब मैं लगात हूँ कलर करेक्टर। एहू देख लेवा, एह स्टिक वाला है, मतलब ऑयली स्किन वाला है, तभो एहा बिल्कुल भी ड्राइनेस नहीं लाए, ठीक है। पीच कलर करेक्टर है शुगर के, एहा थोड़ा बहुत फुल कवरेज है, थोड़ा नहीं मतलब अच्छा खासा फुल कवरेज है। इतना मा मोर डार्क सर्कल कवर हो जाथे। अगर तुमन के स्किन टोन डार्क है और डार्क सर्कल अउ डार्क है, तो तुमन ला ऑरेंज वाला कलर करेक्टर लेहे बर पड़ही, एकरे शुगर के। दूसरा ब्रांड में तो ऑरेंज ही लेहे बर पड़थे मोला, काबर कि ओमन उतना फुल कवरेज नहीं है अभी तक मोर करा जितना हवे। अच्छा से मैं ब्लेंड कर लिया, बहुत आसानी से ब्लेंड हो गए, काबर कि चेहरा में थोड़ा तेल टाइप लगे है ना, तो बहुत अच्छा से फिसल फिसल के ब्लेंड हो गए। अब देखा मोर करा है ये ड्राई वाला फाउंडेशन, जो एकदम ड्राई मैट दिखाई देथे और फुल कवरेज। तुमन चाहत हा एमा मिला सकत हा सीरम ला अपन, लेकिन सीरम ही मिलाना है, ऑयल नहीं मिलाना है। अगर तुमन के चेहरा बहुत ज्यादा ऑयली, सॉरी, ड्राई है ता असन पहली तेल लगा लेहा, ओमा बहुत अच्छा काम बन जाथे। जितना बच के है तेला बचा के रख लेना, जितना हाथ में निकाले हैं सब ला पोते के जरूरत नहीं है। ये फाउंडेशन बहुत जल्दी सूख भी जाथे, है ना, लगात लगात ही मतलब सूखे लग जाथे, इतना एकर हालत ड्राई है। इसे दबा दबा के करना है, रगड़ना नहीं है। अगर तुमन रगड़ देहा तो चेहरा में जितना लिपा पोती करे है ना अभी, ते सब मटियामेट हो जाही, सब मिक्स हो जाही। तेकर नाम से पहली अच्छा से ब्लेंड कर लेवा, दबा दबा के। ब्लेंड करे में तुमन ला जितना टाइम लगथे, अच्छा से टाइम लेके ही ब्लेंड करना है, हड़बड़ हड़बड़ ब्लेंड नहीं करना है। मैं मेरे वीडियो ला फास्ट कर दे हूँ, तो तुमन ये मत सोचिहा कि मैं हड़बड़ हड़बड़ करत हूँ, वीडियो ला ही मैं फास्ट कर दे हूँ। असन वीडियो बहुत लंबा हो जाही ना भाई। तो देखा गला में मैं ब्लेंड करत हूँ, थोड़ा थोड़ा स्वाइप करत हूँ, काबर कि अब देखो सूखा भी गए गला के, जो तुमन ला दिखत होही इतना जल्दी सूख जाथे एहा। अब मैं एला बचे हुए ला लगा लेत हूँ। गला में मैं थोड़ा स्वाइप करत हूँ, काबर कि गला में एरिया थोड़ा बड़े रथे ना। गला में भी लगाना है, कान में भी लगाना है और स्किन प्रेप भी करना है गला और कान के, ठीक है। असन चेहरा आधा गोला आधा करिया दिखाई देहे लग जाही। चेक कर लेवा, जे जे मेर थोड़ा बहुत बच गए होही, ते ते मेर अच्छा से ब्लेंड कर लेवा लगा लगा के। और ये जो फाउंडेशन है, मेबलिन सुपर स्टे फाउंडेशन, गर्मी के दिन बर तो बहुत अच्छा रथे, पर तभो ड्राई स्किन बर एहा नो है, ठीक है। पर अगर तुमन गलती से ले डाले हा, तो जैसे मैं ट्रिक बतात हूँ, वैसने करत जा। तेल लगा लेहा, फाउंडेशन में कभी भी तेल नहीं मिक्स करना है, ये बात ध्यान में रखना, ठीक है। अब कंसीलर मैं एमेर लेहे हों, एहू फुल कवरेज कंसीलर है, मेकअप रेवोल्यूशन के, फुल कवरेज के साथ साथ ड्राई भी है, लेकिन बहुत जल्दी सूख जाथे, त मैं एला एक-एक करके ब्लेंड करत हूँ। पहली एक आँखी में लगा के ब्लेंड करें, और ये बहुत लाइट भी है मोर स्किन टोन से, पर थोड़ा सा ग्रे एकरे बर दिखाई देथे। अब मैं का करत हूँ, जे जे मेर मोला हाइलाइटिंग चाहिए रहिसे, ओहू मेर मैं लगा लेत हूँ। एकर से का होही, लाइट कलर के हे त हाइलाइटर के काम कर जाही, लेकिन मैं आँखी के नीचे भी लगा लिया, काबर कि मैं कलर करेक्ट वगैरह तो करे डाले रहे, है कि नहीं। माथा के एरिया कई झन मन के ए मेर ह उभरे हुए रथे आईब्रो के ऊपर, त ओ मेर तुमन ला हाईलाइट करना है। और जे मन के माथा के मोर सेंटर म है, त मैं सेंटर म हाईलाइट करना है, ठीक है। चेहरा के शेप के अकॉर्डिंग हाईलाइट करना है। मैं ए मेर फेस पाउडर ले लिए हूँ, कॉम्पैक्ट पाउडर, ओही ले अपन मेकअप ला सेट करत। सफेद पाउडर बिल्कुल नहीं लेना है, सफेद पाउडर अगर ले ले हा त तुमन के पूरा मेकअप, पूरा चेहरा सफेद सफेद दिखाई देहे लग जाही। सफेद पाउडर अगर ऐसे कॉम्पैक्ट में है, केक में है, तो ओला ले सकत हा, लेकिन लूज पाउडर लेहे हा सफेद वाला त मत लेहा, काबर कि ओला लगाए के कुछ अलग ही टेक्निक, अलग तरीका रथे। मैं ए मेर अपन मेकअप ला ना ऐसे थोड़ा सा सेट करत हूँ दबा दबा के। ओकर बाद मैं ए मेर लगाहूँ सेटिंग स्प्रे। मैं फिर से बतात हूँ, मोर इंस्टाग्राम आईडी चेंज हो गए है, तो प्लीज डिस्क्रिप्शन चेक कर लेहा, ठीक है। मॉइस्चर मिस्ट है, यह मॉइस्चराइजिंग वाला सेटिंग स्प्रे है और बिल्कुल ड्राई स्किन बर है और बिल्कुल अफोर्डेबल है, 200 में मिल जाही, ठीक है। अउ ओकर बाद छूना नहीं है, सूखे देना है। अब मैं ए मेर ले हूँ आई शैडो स्टिक। अब मैं अपन मेकअप, जो नॉर्मल वाला मोर मेकअप रथे, वो मैं पूरा करत हूँ। माफ करिहा, बैकग्राउंड बर कुछ नहीं करे जा सके मन के, ठीक है। खाली मैं आईलिड में लगात हूँ, क्रीज में नहीं लगात हूँ, मतलब कट क्रीज टाइप के ला लगा लिए। देखा का होथे ना, बेस मेकअप ही ज्यादा जरूरी है, ओमा अच्छा से टाइम लगावा, जितना टाइम लगाना है। ओकर बाद जो आगे के मेकअप है, आई मेकअप है, ब्लश, कंटूर, हाईलाइट, लिपस्टिक, ये सब ला तुमन हड़बड़ हड़बड़ कर सकत हा अपन मर्जी से, बट बेस मेकअप, फाउंडेशन बहुत आराम से लगाना है, टाइम देके लगाना है। मैं ए मेर क्रीज बर ले लिए हूँ ब्लश, ब्लश ला ही अपन क्रीज में ब्लेंड करत हूँ। आईलिड के मोर मेकअप तो हो गए, और देखा ऐसे ही ब्लेंड करना है, एकदम लेफ्ट राइट, लेफ्ट राइट, ज्यादा कुछ करे के जरूरत नहीं है। वो ब्लेंडिंग ब्रश अलग से आथे, दोनों साइड तुमन अंतर देख सकत हा। अब ए मेर जो है ना एकदम ग्रे टाइप के कलर, थोड़ा सा भूरा टाइप के ग्रे कलर, ओला मैं एंगल वाले ब्रश में ले लिए और ओकर से ही मैं अपन आईब्रो ला बनात हूँ। आईब्रो बर भी अलग से प्रोडक्ट लेके के जरूरत नहीं है, यही आई शैडो में भी रहथे शेड, भूरा शेड ले सकत हा, ग्रे शेड ले सकत हा, जो तुमन के आईब्रोज ला ज्यादा एकदम डार्क झन दिखाए, नॉर्मल लुक आ जाए, तैसना वाला ले लेना है, ठीक है। और जे जे मेर तुमन ला गैप दिखत रही, ओ मेर भरना है, लाइन आउटलाइन बना सकत हा, बहुत हल्का हाथ से बनाना है, काबर कि कई ठो आई शैडो के कलर इतना हाई रथे कि तुमन छुआ ही ना तो एकदम करिया दिखे लग जाथे, है ना। ओकर बाद स्पूली से ओकर कंघी कर लेवा, फिर हाइलाइटर लगा लेवा। अब ए मेर मोर आई मेकअप हो गए लगभग लगभग कंप्लीट, मस्कारा बचे है, है ना। मस्कारा मैं सजेस्ट करूँ कि बिगिनर वाला मस्कारा ही लेहा, काबर कि वो जो मस्कारा रथे बिगिनर वाला, वो हड़बड़ी में भी लगाए ले ना गड़बड़ी नहीं होय, ठीक है। ये है पर्पल के मस्कारा, मेबलिन के ले सकत हा मस्कारा, लैक्मे आइकॉनिक के मस्कारा ले सकत हा। देखा लगाना कैसे है, लेफ्ट राइट और स्ट्रेट, लेफ्ट राइट और स्ट्रेट। ऐसे मस्कारा लगाहा ना तो तुमन के एक एक ठो लैश में मस्कारा लगही और जो अलग अलग भी रही, लैश एक दूसरे से चिपकही नहीं, ठीक है। तो ये चीज भी तुमन ट्रिक इस्तेमाल कर सकत हा। लोअर लैश में भी लगाना है मस्कारा, छोड़ना नहीं है। मोर बाल ह चिपकत रहिसे मोर चेहरा में, हेयर बैंड लगाए के बाद भी छोटे छोटे बाल रथे, तेमन मुंह में आत रथे, कैसे करिहा। लोअर लैश में अगर तुमन मस्कारा स्किप कर देहा ना, त आई मेकअप अधूरा दिखाई देथे। एकर नाम से लोअर लैश में जरूर लगाना है। अब मैं ए मेर ब्लश वाला ब्रश लिए हूँ, ये थोड़ा फ्लफी टाइप के है, तो मैं एला थोड़ा सा चिमट के कंटूर करूँ, ठीक है। बहुत सारा टूल नहीं रहे ना, तो एक ही टूल से बहुत सारा काम हो जाथे, ठीक है। अलग अलग लेहे के जरूरत नहीं है। हमन का है वीडियो शो करथन या हमन दूसर के मेकअप करथन, तो हमन ला बहुत सारा टूल के जरूरत रहे। पर्सनल मेकअप करे बर इतना सारा टूल, ब्रश, ये सब के जरूरत नहीं रहे, एके दू ठी में पूरा काम हो जाथे। पहली मैं स्ट्रेट लाइन बनाए चिमट के ब्रश ला, ओकर बाद ओला ब्लेंड कर लिए। यहीं तक लगाना है कंटूर ला, आधा गाल तक, पूरा एकदम होठ तक लाए के जरूरत नहीं है। ये आजकल के टेक्निक है, अगर कंटूर एकदम मस्त तुमन ला नेचुरल दिखाना है, आधा लाइन तक ही लाना है, ठीक है। आधा लाइन तक लाए के बाद ओला अच्छा से ब्लेंड कर लेवा, थोड़ा सा मैं साफ कर लेत हूँ। ओकर बाद मैं लगाहूँ अपन ब्लश, है ना। तो जे मेर कंटूर के आखिरी लाइन दिखाई देथे, ओही मेर ले ब्लश लगाना चालू करहूँ। अउ ओला जितना ऊपर तक फैलाना है, उतना ऊपर तक फैला सकत हव। चाहो तो कंटूर के ऊपर भी लगा सकत हव, पर ब्लश के शेड अच्छा से दिखाई देना चाहिए। जॉ लाइन में तो कंटूर करना ही है भाई, अउ हेयर लाइन में कर ले, ताकि बाल में अगर जो भी सफेद सफेद दिखत होही मेकअप के कारण या पाउडर के कारण, वो अच्छा से छुप जाए। नोज कंटूर, मैं अगर कुछु भी कंटूर नहीं करंव, तभो मैं नोज कंटूर जरूर करथंव, काबर कि ओकर से मोर चेहरा के मेकअप ज्यादा अच्छा दिखाई देथे। जैसे तुमन देख सकत हा, अपन नोज कंटूर के जरूरत है त करा, नहीं है जरूरत त मत करा, ठीक है। हाइलाइटर लगा लिए हल्का हल्का, काबर कि मोला तो बहुत ज्यादा हाइलाइटर पसंद नहीं है, हल्का हल्का ही ठीक लगथे, नेचुरल। एकदम ज्यादा चकचक ले हाइलाइटर मोला पसंद नहीं है, लेकिन नाइट टाइम के मेकअप शो करे बर रथे, मैं कर देथंव वीडियो में दिखाए बर। कई झन मन लगाथे, वो जरूरत भी रथे, पर मैं ज्यादा नहीं करंव। अब ए मेर मैं लिए हूँ के ब्यूटी के लिप क्रेयॉन, जो कि I think एकर शेड फैशनिस्टा ऐसे कुछ नाम है, या फिर एक अउ ठो, मैं दो ठो शेड लिए रहें। ये है मैटिनी लिप क्रेयॉन है, बहुत हल्का शेड है। तो मैं का करें, पहली लाइन बनाए एकरे से लिप लाइनर असन, अउ ओकर बाद होठ में लगाना। अब एला बार बार चिपना नहीं है, बहुत क्रीमी टाइप के है, बार बार होठ ला चिप देहा ना तो होठ फटे फटे दिखे लगे। आखिरी में एक बार प्रेस कर लेवा। मोर मेकअप हो गए ए मेर कंप्लीट। तुमन ला वीडियो कैसे लगिस मोला कमेंट में बता देहा। फाइनल मेकअप लुक तो तुमन वीडियो के शुरुआत में ही देख चुके हा, है ना? जैसे भी लगिस होही कमेंट में जरूर बता देहा। अउ कैसे टाइप के मेकअप तुमन ला अउ देखना है, एहू बता देहा, ताकि मैं आगे तुमन बर ऐसने वीडियो लात रहूं। नया होहा मोर चैनल में त सब्सक्राइब कर देहा। ऐसने अपन भाषा, अपन बोली में मैं तुमन करा मेकअप लुक शेयर करत रहिहूं। जय जोहार।